उमा। कंवारी। देखो मरना पड़ता। रामधीर ने हाल तो आज गांव में जाओ संग भेळा। रामधीर मारे टाइम है, संग आज नो आऊं। क्यों? अजी भंडार बीजा स्टार्ट वेणा भैया, थे जाओ पछे मारे टाइम मरे बकरा एड़ा तळे है मोटी। तो मारी खर्चो घणो हुई, मने लेन जाए कने भंडार में कौन कौन सुविधा हुई? भंडार में खूब है, पुड़िया न पछे केला न बिस्कट न नमकीन न दाबर ऐसी अलग। अब कतरा दिन हुदी जाए ठेठ? सो हाथ नो होळे होळे जाणू है, वो पड़े कचे भैं दूणी है घरे आवे। ओ। तो एकला जाए, गाम रा भेळा हाली इधर तो ठापरो पड़ी। गाम रा नाथ नहीं लेगना। नहीं पछे हसे मन घरे आवा। भलो ही हसे। अरे मन करतो करतो नहीं रे। ओपड़े मन में ओपे बड़े ना हो। मनक सो कहता थी भंडार हारू गया था। हाँ। अगर ओपे वो भंडारो नहीं खाधो ने, तो भंडारो वोटे वणा और भलो कदी हुई। वो तो बात आजी है, पर हलकी लागे, गाम रा देखेंगे, फोगट रो खाए। नेतर वे ओपे कहूँ, गोल्ड मेडल जीते ने ओसो कीधो। तो गाम रो नमके जावा दे, 5-6 दिन पुटी आते। केन भंडारा में पासा वाले। बकर मारे।